सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी इशारा में मैं बतात हूँ कि 7 बज चुके हे शाम कन के। तो फिर मैं हा अभी खाना बनाना स्टार्ट कर दिए हूँ। अउ आज मछली लेके आहे, तो ये मछली एकदम ताज़ा ताज़ा मछली हरे। अउ एती बर के तो आसपास के जेन मन हरे, उमन तो जानतेच हे कि तखतपुर के, मतलब हमरे साइड के मछली बहुत ही अच्छा मिलथे, एकदम फ्रेश फ्रेश, ताज़ा ताज़ा, है ना। तो जेन मन ला पता है, उमन ह ए साइड आथे तो भूंजी भी लेके जाथे, भूंजी भी बहुत अच्छा मिलथे एती। तो चलो फिर एला तल लेथव। अउ मोर मुंह कई किसम के बनत हे, एला मैं अभी वीडियो में देखत हव। अउ मोला उतना समय पता नहीं रहिस हे, तो थोड़ा बहुत काम करे के समय मुंह आए बाएं बन जा रहिथे, है ना। तो फिर ओमा मैं हा, का बोलथे, हल्दी मिक्स कर दिए हव मछली में, अउ तेल ला गरम कर लिए हव। अउ गरम करे के बाद में मैं हा मसाला लाय ल जात हव, इही में रख लेत हव मसाला ला भी ला के। देखो तैयारी कर लिए हव, लाइट गोल हो जाथे कि सबसे पहली मैं मसाला ला जल्दी जल्दी बनाए हव। तो एमा मैं हा पीसे हव टमाटर, प्याज, लहसुन अउ अदरक, बस। तो इतना कन पीस के मैं रख लिए हव। ओकर बाद फिर तेल गरम हो गए हे, तो ये तले वाले जेन सब्जी रहिथे ना, जैसे कि मछली, अंडा, ये सब तले में बहुत ज़्यादा पहली डर लगे, लेकिन अब कर लेथव। तो एला तल तल के निकाल के रखहूँ अउ तेल छिटका मत करके ओला ढक देवत हव मैं हा। फिर अभी सुबह के समय मिलत हूँ संगवारी हो, तो रात कन के खाना पीना रहिस हे, है ना। अभी सुबह उठे के बाद में मैं हा नाश्ता के तैयारी कर लिए हव, रोटी बना दिए हव अउ एती बर सब्जी म बनाए हे बाबू ह भिंडी अउ आलू के भुंजिया। एती चिंटू हर रोटी खवाए लाए रहिस हे। का नाम रखे एखर, भुला गेव, डॉगी के नाम ला भुला गे मैं ह। तो एती बर दे के आगे चिंटू ह। अउ चिंटू ला भिंडी बहुत ज़्यादा पसंद हे, तो भिंडीच भिंडी ल खावत हे। अउ कुछ ज़रूरत से ज़्यादा ही भिंडी ल खावत हे, तो थोड़ा सा मोला डर लगत हे। तो ओला भिंडी बहुत पसंद हे, जैसे कि मोला पसंद रहिस हे बचपन म। सबसे पहली मोर फेवरेट सब्जी जेन बनिस हे, ओह भिंडी रहिस हे, तो वही मोर लइका ला भी पसंद हे। तो फिर सब कोई एक साथ नाश्ता करबो कहिके अम्मा ल बुलात हव। नानू भी, नानू और चिंटू दोनों कोई एक साथ नाश्ता उमन करिन हे। ओकर बाद फिर गोलू तो खा के अपन ड्यूटी में चल दिस। ओकर बाद फिर मैं बाबू बैठे हन, वो अम्मा के कामे ह नहीं होए, तो मैं ओला कब के बुलात रहूँ, आना, आना, बैठ के एक संग खा लेथन। मतलब रात के ह तो ऐसे होथे, लेकिन दिन के ह कभी कभार एती तेती होत रहिथे, तो मैं वही कहत हूँ एक साथ बैठ के खाबो, आ कहिके बुलाए हव, तो फिर वो दे आइस हे। अउ फिर खात हे ओहा कामा भिंडी अलग से निकाल के हमर से दूर म खात रहिस, काबर कि हमन रात कन के बचे मछली म खात रहे ना, तो बोलथे कि तुमन मछली म खात हो, तो मैं हाँ अपन बर अलग से निकाले हव कहिके। वैसे खाथे हू ह, लेकिन कोई कोई दिन नहीं खाए, मतलब रात के बचे ला सुबह नहीं खाए। तो हमन ला तो बहुत पसंद है, तो हमन खाथन संगवारी हो। अउ फिर नाश्ता पानी करे के बाद म रोटी ल मैं दोबारा बनाए रहे हव, काबर कि कम मत पड़े, आज सब झन थोड़ा सा एक्स्ट्रा रोटी खाबो, इसे कहिके भिंडी बने रहिस हे, तो ओकर वजह से अब पेट तो फुल हो गे रहिस हे, फिर कुछ करे के मन नहीं लागत रहिस हे, सब काम हो वैसे हो गे, खाना बनाए ल बचे हे। तो थोड़ा से अलमारी ल देखत रहत नानू कहिथे, एती तेती दिखत सब जतर खतर, तो मैं ह ना जमा, मतलब घड़ी करके देत जात हव दीदी, ओकर बाद फिर तै जमात जाबे अइसे करके। तो फिर मैं ह कहिथव ले ठीक हे, त अइसे कहिके फिर सब अलमारी ला उथल पुथल करत हव। एखर वजह से देखत रहे हव कि अभी गोद भराई के मा ना बहुत कन साड़ी वाड़ी लिए रहेन, तो अभी आऊ ह मतलब नहीं, मोर साड़ी मन ह उहाँ हे, कुछ कुछ साड़ी मन ह जेन नया खरीदे हव, उमन ह कुछ के ब्लाउज भी नहीं बने हे, तो वही ला बतात रहे हव, देखत रहे हव। अउ कुछ कुछ साड़ी मोला निकाल के रखना भी हे, कोई कोई दुहूँ, है ना, जेन मन मोर अपन हे अउ जेन मन पहिनथे, है ना। अउ एक ठो अम्मा के साड़ी मोला पसंद आइसे, त ओखर बदला मैं ह ओखर से चेंज भी करत हव। अम्मा ला भी, मतलब, ओखर साड़ी मैं रख के ओला एक ठो साड़ी दिए हव। ओखर बाद फिर नानू ला भी पूछत हव, कौन कौन साड़ी रखव, कौन कौन साड़ी निकालव करके। तो फिर सबके सलाह के साथ, अउ ये वाले साड़ी हर बजरंग मन दिए मोर बर्थडे में, तेन वाला साड़ी। अभी एकर ब्लाउज ही नहीं बने, तो रखा हे वो। चिंटू करत हे परेशान, जमायल नहीं देवत हे। तो पहिने एक बेर कुछ भी साड़ी समझ में नहीं आए, लेकिन देख सकते हो, अब मोर सब साड़ी ला वैसे आप मन देख चुके हो पहिने। अब इतना दिन हो गए मोला वीडियो बनात, कम से कम 3 साल हो गए हे, 3 साल, हाँ, 3 या 3.5 साल ऐसे कुछ हो गए हे मैं वीडियो बनात। तो इतना दिन में सब साड़ी ल देख ही चुके हो आप मन। अब मैं एती बैठे हूँ कहा तो कपड़ा में तो पा गे रहे हूँ। तो चलो फिर सब ला अच्छा से जमा के रखबो संगवारी हो। अउ हाँ, आप मन के कमेंट रहिस हे कि पिछला वीडियो में के बजरंग के बारे में बोलत हस, के नानू के मइके के बारे में बोलत हस, कि अपन ससुराल के बारे में बोलत हस, तो मैं ए तीनों ला नहीं बोले हूँ संगवारी हो, काबर कि सब कोई आए रहिस हे, मोर ससुराल तरफ से आए रहिस हे, मोर बूढ़ी सास आए रहिस हे, अउ नानू मन के फैमिली से तो पूरा सब कोई आए रहिस हे, अउ ओखर दादी, ओखर दोनों बहिनी अउ ओखर मम्मी, अउ बजरंग यहाँ से तो ओखर, मैं ओखर बारे में नहीं बता रहे हूँ ना, पिछले बार गे रहे मैं ह, लेकिन मैं ह वीडियो नहीं बना रहे हूँ, ओखर यहाँ गे रहे हूँ, यहाँ आए से पहली। तो ओखर ना, जेन मंझला बेटा हे, ओखर भी एक्सीडेंट हो गे रहिस हे, तो ओखर जेन कमर मेर के हड्डी ना, वो थोड़ा से वो हो गे रहिस हे, क्रैक हो गे रहिस हे, तो ना वो अभी तक बेड रेस्ट में हेवय, ओखर वजह से सब कोई नहीं आ पाइन हेवय। अउ बजरंग ह, ओइच दिन बजरंग आए रहिस हे, तो ये सब होए तो इसे 12-13 दिन हो गए रहिस हे, ओकर बाद ही मैं वीडियो बनाए ला स्टार्ट कर रहे हूँ। ओकर पहली मैं बिल्कुल भी कुछ भी वीडियो नहीं बनाए रहे हूँ, तो आप मन ला नहीं दिखा पाए रहे हूँ कि कौन कौन आए रहिस हे। फिर तुरंत तो नीतू नहीं आ पाइस हे, बजरंग आए रहिस हे। फिर कुछ दिन के बाद म, मतलब 3 दिन, हाँ, 2-3 दिन के बाद म फिर नीतू ल भेजे रहिस हे। तो घर म तो उखरो कोई नहीं है, है ना, करैया। अम्मा जेन हे, वो ह थोड़ा से अदलहिन हे, घर के सब काम नहीं कर सके। फिर नीतू के भी लइका मन हे, फिर जे लइका एक झन अउ बतात हों, जेकर एक्सीडेंट हो रहिस हे, तो ओहू हर अभी बेड रेस्ट म हेवय। तो दिन भर रहिस हे, फिर शाम को चल दिस हे संगवारी हो। अगर बने बने रहतिस ना, तो बिल्कुल उमन ह रुकतिस। तो मैं जेकर बारे में कहे हूँ, वो चीज़ ह देखही उमन, तो उमन ला पता चल जही, और हमर संगवारी मन ला भी पता चल गे हेवय। तो अभी मैं नहा वहा के आ चुके हूँ, और नहाए के बाद म जेन दूसरा लिपस्टिक, एक ठो पिंक कलर के आप मन देख लिए रहे हैं, तो लेके आए हूँ करके बता रहे हो ना, तो दूसरा वाले जेन लिपस्टिक रहिस हे, ओला लगाए हूँ करके मैं बताए हूँ। फिर आज के खाना ला अम्मा बनाए रहिस हे, फिर कहत हों, अम्मा बनाए रहिस हे आज के खाना ला, खाए हन। फिर थोड़ा देर तक लेटे रहे हूँ, नींद नहीं पड़ पाइस हे। अम्मा अउ चिंटू के वजह से मोर नींद नहीं पड़िस हे, मोर आँखी एकदम ज़्यादा नींद रहिस हे। फिर उठा दिन हे इमन दोनों मिलके, तहन फिर नींदे नहीं पड़िस। तो फिर मैं उठ गे हूँ, राशन सामान आए रहिस हे, ओमन ला जमा दियन, बैठे बैठे फल्ली खाए रहेन, वो सब कचड़ा ला मैं बाहरत हूँ। एती बर पानी चालू हो गे हेवय, तो अजीब टाइप के पानी गिरत हे, कभू घाम करथे तो कभू थोड़ थोड़ गिरथे, फिर बंद होथे, इसे करके। अउ एती बर चिंटू थोड़ा से नखरा करत हे, देख सकथो। ए वो बले गुच्छा, शरारत, बदमाशी, चिट्टू का बदमाशी। तो थोड़ा से चोचला लिए हूँ मैं भी चिंटू ला, ओकर बाद फिर थोड़ा से बैठे हन। अम्मा कहत हे, "अच्छा पानी गिर भगवान, भले आज नून चटनी में खा लेबो, भले बाजार मत जात बने, लेकिन आज पानी अच्छा से गिर" करके। बहुत ज़्यादा उमस हो गए ना ओकर सेती। तो बाबू तैयार होके खड़े रहिस हे, मतलब जाहूँ बाजार कती सब्जी उब्जी लेके आहूँ कहिके तैयार होके जैसने ही निकले ल करिस, तैसने पानी चालू हो गए रहिस हे। तो ठीक है, फिर आप मन से थोड़ा देर के बाद मिलते हैं। संगवारी हो, अभी 9 बज के कतना? 57 मिनट, 9:57 हो चुके हे। अउ अम्मा हा कहत हे अब सोए के टाइम हो गया, क्योंकि मैं लेटे रहे मस्त खटिया मा, तो खटिया में सोए के मजा ही कुछ और ही थे। अब अंगना में सोगे तो फिर तो अउ का पूछत हस, है नहीं? पहली सोवत रहे हन अंगना मा, अब नहीं सोवन, छोटे छोटे रहन तब के बात हे। तो अभी तो मौसम ह संगवारी हो कइसना हे तेन तो आप मन देखे, छकोलिया के बिहाव होथे तो इसना पानी गिरथे, थोड़ा से गिरथे, ओकर बाद फेर घाम कर देथे। तो ही मा एकदम ज़्यादा गर्मी लगत रहिस हे आज, अउ लाइट भी ह बार बार गोल होथे। अउ अभी वही चंदैनी ला देखत रहे हव, दिखत हे कि नहीं कहिके। 7-8 बजे असन तो एकदम पूरा भरे रहिस हे बादल ह, अउ अभी दुए चार दिखत हे, ज़्यादा नहीं दिखत हे। हाँ, जब हाँसी आए। नींद आए लगिस अब। देख ले, अब बैठ गए। अब मोहिल चल कहत रहिसे, अब अपने ह बैठ गए। तो चलो फिर। चार पहर रात सुतबो, 10 बज गे। अब के लइका मन मोबाइल पाथे ना, बेटी बेटा होवय, त न तीर के बैठइया मन से मतलब रखे, न टाइम से इनला कोई मतलब नहीं है। पहिली के सियान मन बर 12 बजे त आधा रात हो जाए। अब तो आधा रात का 1-2 बज जही, तभो मोबाइल कोचकत हे, इनला रात के पते नहीं रहे। अब उठाबे ना बिहनिया, त अभी हमर अच्छा नींद परत हे, काबर उठाथच अइसे कहिथे। अब हमन बिना उठाए हमर घड़ी 5 बजे, बिना घड़ी देखे, सबके घड़ी एक समय म आथे अम्मा। अब तुमन ह बचपन से रहे, वो बात अलग है भाई। शुरू से ही भाई, अब के मनखे मन ला, अब के मनखे मन ला बेटी बेटा होवय, मैं बिहनिया ओतका बेर देखाहूँ कहत रहे, फेर नहीं देखाहूँ, तो बात मैं बतात हूँ। पैसा गने के घला फुर्सत नहीं हो। एक दुग्गी के सिक्का दुकान में कुछ सामान ले जाबे, तो टेप लगा देथे बिल्कुल नाप तौल के। हैं? 5 रुपया के एक एक के सिक्का करके बड़े सामान कुछ और ले जाबे, जैसे कपड़ा दुकान जाबे, के सोनार दुकान जाबे, के दफ्तर जाबे, मोर बेटा, मोर नाती मन, मोर दमाद मन नौकरी में होही, तुमन जानत हो, गे हो संग में बैंक के कोपई। त पहिली हमर समय में हाथ में गिनती होवय, कतको कर नोट ला हाथ में गिन देवय। अउ अब वो बस निकालिन, बैंक में जाबे त, अउ त हम मशीन में डार देथे। डाल भर के दे रबे, अतका भराए कहिके। वो देखही मैनेजर है ना, कैशियर, का कथे पैसा देवइया ला, कैशियर। वो बस मशीन में डालही त हाँ, वो निकल गे फटफट, उहाँ कोकरो पास ना, टाइम नहीं है। हाँ। कंप्यूटर के जमाना ही नहीं है। कंप्यूटर के जमाना। गोलू हर कंप्यूटर के जमाना आगे, का काम के, तोर लाखों के काम हर रुक जाही, तोर बैंक में पैसा कोई मतलब के नहीं है। सर्वर डाउन है। सर्वर डाउन है, त 50 रुपया चक्कर लगा। और जे समय लिखा पढ़ी काम रहे, तुरंत जाते, हाँ, और पेन में लिख के करके दे देवा, त तुरंत तोर पैसा निकल जाए। तो आज मैं अउ अम्मा बस बैठे हन अंगना मा। गोलू हर टीवी देखत हे। आज 4 दिन के बाद मा हमर घर टीवी चालू होए हवय। शुभ रात्रि। अब अतके कहिके मैं अपन वाणी ला विराम देत हूँ, जात हूँ आराम कर। कुर्सी मन ला ना काट रहे हैं। तो आज 4 दिन मा आज टीवी चलत हे। तो चिंटू हर कहिस हे टीवी देखूंगा कहिके तो करे हन, नहीं तो फिर ध्यान नहीं देत रहन टीवी कती। वैसे तो चलातेच रहे हन, लेकिन पता नहीं 4 दिन से कैसे कोखो ध्यान नहीं गई। सब मोबाइल रहिथे तो मोबाइले म देख लेथन कुछ कहीं। तो उमन ह देखत हे, मैं अम्मा बस रहन, और ये सब खटिया ला, कुर्सी ला, सब ला जतनत हे, जेन जेन जगह म रहिथे तेन तेन जगह म रखत हे। और देखो चिमनी जलतेच हे। आगे की सोच है ना, लाइट ह गोल हो जही, इसे कहिके, काबर के बार बार होवत रहिथे तो बार बार फिर जलाना है करना, तेखर ले गोल मत होवय, इसे कहिके ना जला के रख दिए हे चिमनी ला पूरा। तो संगवारी हो, फिर देखो बात करत करत मैं 10 बज के 2 मिनट भी हो चुकिस। तो आप मन से फिर से मुलाकात होही दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।